नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? हाड़ ने अज्ज बी बड़ी तबाही कीती दी ऐ। तवी पर अलर्ट ऐ, दरेआ चन्हां उफान मारा दा इसलै, डेंजर लेवल कोला पार करी गेदा। ते थोह्ड़ा चिर अगर पानी नेईं ना रुकेआ ते रातीं लोकें गी रेस्क्यू करने पौना अग्गों पिच्छों सारे। पुलिस दियां गड्डियां, एडमिनिस्ट्रेशन दियां गड्डियां दौड़ा दियां, क्योंकि इसलै मौसम गै इ'यै जेहा बने दा कि अलर्ट साउंड कीते दा ऐ और हालत बहुत ज्यादा बुरी ऐ। रजौरी, पुंछ, डोडा, किश्तवाड़, भद्रवाह, रामबन, जित्थै दिक्खो तुस, बड़ी बुरी हालत ऐ। जगह जगह पर लैंडस्लाइड होआ दी। अज्ज साढ़े डिप्टी सीएम और कन्नै जेह्ड़े मियां अल्ताफ होर न, एमपी लोकसभा दे, एह् बी दोए बड़ी मुश्कलें बचे दे न। इं'दी गड्डियें कोल बी लैंडस्लाइड होआ। एह् बी रजौरी पुंछ दे टूर पर हे। उद्धर मती सारी तबाही होई ऐ और रजौरी बी होई ऐ। पूरे इलाकें च, रजौरी कोला लेइयै कठुए तक्कर, नदी नाले जिन्ने बी हैन ना, बड्डियां नदियां, दरेआ, सब उफान पर न, पानो पानी होए दा सारे। और खास करियै ख'लके इलाकें च ज्यादा पानी चढ़ा दा ऐ। इस करियै प्रशासन आखदा पानी दे कोल घट्ट जाओ, लेकिन पानी अपने कन्नै सब किश रोढ़ियै लेई जा दा ऐ। खैर, चलो अग्गें चलने आं, अस अपना प्रोग्राम शुरू करने आं, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते कन्नै गै अज्ज तुसें सनाचै कि साढ़ा तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे 500 एपिसोड पूरे होई गे न अज्ज। ते कल्ला कोला 501 एपिसोड होना। एह् बी बड़ी जल्दी 500 एपिसोड होई जाने। जि'यां तुस लग्गे दे ओ कन्नै मीटर खिच्चियै रक्खे दा ऐ, कमेंट्स, लाइक, शेयर चला दा जबरदस्त, दूर दूर तक डोगरें तक प्रोग्राम पुज्जा दा ऐ। ते साथियो, अज्ज सारें कोला पैह्लें तुसें इक वीडियो दस्सने आं, थोह्ड़ा जेहा दस्सने आं, वीडियो ज्यादा ऐ। अजय माथुर होर जेह्ड़े ऑस्ट्रिया च न, डोगरी दे आस्तै बड़ा अच्छा कम्म करदे न, डोगरी बोलदे न। उ'नें उत्थूं आह्ले बी अपने टब्बर गी डोगरी सखाई ओड़ी दी ऐ ते अपने गुआंढियें बी डोगरी सखाई ओड़ी दी ऐ। और डोगरी कन्नै बड़ा जुड़ाव ऐ। जिसलै जम्मू कश्मीर च आंदे न, इत्थै जम्मू अपने घर, आरएसपुरे दे रौह्ने आह्ले न, साढ़े बड़े अच्छे दोस्त न, महंत रजेश बिट्टू हुंदे ब्रदर न एह्। जिसलै इत्थै आंदे न ते मते सारे लोकें कन्नै मेल मलाप करदे न, जेह्ड़े इत्थै संगठन न डोगरी दे कम्म करने आह्ले, उं'दे कोल बी चक्कर लांदे न। अपनी मां बोली आस्तै उत्थै बैठे दे कम्म करा दे। एह् वीडियो दिक्खो तुस उं'दा, अपने परिवार कन्नै बैठे दे न, अपनी सस्स कन्नै बैठे दे, इक निक्का जेहा गाना गा दे। ओ पापा, सिट्ठनियां सनाओ। सिट्ठनियां? चलो सुनो फिर। लाड़ी आई, लाड़ी आई, तक्कने दा चाऽ, झुंड चुक्कियै तक्केआ ते नदी बगदी जा। ओ लाड़ी गोरी ऐ, गोरी ऐ, गोरी ऐ, असें शुकर कीता माऊ टोरी ऐ। लाड़ी लम्मी ऐ, लम्मी ऐ, लम्मी ऐ, असें शुकर कीता माऊ जम्मी ऐ। हुन कुद्धर गेइयां न बिल्लो तेरियां नानकियां, हुन कुद्धर गेइयां न बिल्लो तेरियां नानकियां। खादे ही लड्डू, जम्मे ही डड्डू, हुन छप्पड़ें च गेइयां न। ओ बिल्लो तेरियां नानकियां, हुन कुद्धर गेइयां न बिल्लो तेरियां नानकियां। पीती ही पिच्छ, जम्मे ही रिच्छ, हुन जंगलें च गेइयां न। ओ बिल्लो तेरियां नानकियां, हुन कुद्धर गेइयां न बिल्लो तेरियां नानकियां। ओ सस्स मेरी दे लम्मे बाल, लम्मे बाल, सस्स मेरी दे लम्मे बाल, लम्मे बाल। ओ सस्स कुट्टनी संदूकां ओले, ते निम्म दा लेआ दे घोटना, तूंबा बजदा ई ना। हबीबी, हबीबी। सस्स, I love you, my सस्स। दिक्खी लेआ जी। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं। बाकी ते खबरां तुसें हाड़ आह्लियां में सनाई ओड़ियां। इक खबर होर ऐ बिच निक्की हारी, ओह् बी तुसें दस्सी ओड़ना। महबूबा मुफ्ती आखा दी ऐ कि उमर अब्दुल्ला साहब ने लोकें दे जज्बातें पर ना तेजाब सुट्टेआ, क्योंकि में आखदी रेही आं कि स्टेटहुड दिल्ली जाने कोला पैह्ले आल पार्टी मीटिंग करो, ओह्दे च फैसला लैगे, फिर चलगे। असें इं'दी अपनी सैटिंग ऐ, बारो बार चली। हून एह् सियासत ऐ, एह्दे पर केह् आखी सकने आं अस? लेकिन जंतर मंतर दे बिच हालत अजें बी स्थिति ठीक नेईं ऐ। बच्चें पर जेह्ड़ा लाठी चार्ज होए दा ऐ, मते सारे स्टूडेंट्स बेचारे इंजर्ड होए दे न, पुलिस आह्ले बी इंजर्ड होए दे न, उं'दे पर बी होए दा ऐ। पर उत्थै सियासत गै कुछ होर स्हाब बनी। जेह्ड़ा मुद्दा हा, ओह् पिच्छे रेही गेआ। मुद्दा हा बच्चें दा। बच्चें दे जेह्ड़े नीट एग्जाम हे, जेह्ड़े होए दे, जेह्ड़ा पेपर लीक होए दा, ओह्दे पर एजुकेशन मिनिस्टर दा इस्तीफा, ओह् ते दित्ता ही निं उ'नें। अज्ज इक सोआल बी आए दा कि पैह्लें सानूं सनाओ कि पैह्लें केह्ड़े मंत्रियें इस्तीफे दित्ते न? कांग्रेस दे टाइम पर इस्तीफे होंदे हे, पर राजनाथ सिंह दा बयान चेता रक्खो महाराज, उ'नें बोलेआ हा कि भाजपा में इस्तीफे देने का रिवाज नहीं है। लेकिन त्रै शिक्षा मंत्री तां बी इ'नें बदले हे, चाहे ओह् स्मृति ईरानी ही जां राम निषाद होर हे, एह् सारे बदले हे। एह् बी चेता रक्खना चाहिदा। जिसलै अस उंगल इ'यां चुक्कने आं ते चार अपने आह्ली बक्खी बी होंदियां। मिगी पता तुस बीजेपी दे बंदे ओ, एह्दे च कोई टैंशन नेईं। अस कुसै दे निं आं, अस इस देश दे आं, अस इं'दे आस्तै कम्म करा दे आं, निष्पक्ष होइयै, स्वतंत्र होइयै। इस करियै साढ़े पर सवाल चुक्कने कोला पैह्लें बड़े स्हाबा कन्नै। बाकी चलने आं अग्गें, जेह्ड़े साढ़े लखारी न, पैह्लें उं'दी गल्ल करने आं, फिर बड़े मते सारे कमैंट्स न अज्ज, उं'दा बी जवाब देगे। काका दमालिया होरें इक गीत कंपोज कीते दा, लिखे दा ऐ विजय शर्मा कठुए आह्ले न, उं'दा इक गीत ऐ, "चांदी दी पंजेब मेरी छम छम बोले"। बड़ा अच्छा गीत लिखे दा उ'नें और कंपोज एआई कन्नै बड़ा बधिया होए दा। एह् तुस गीत सुनो। चांदी दी पंजेब मेरी छम छम बोले, मन बिच मिट्ठी मिट्ठी मिसरी ए घोले। पाए में पंजेब टुरां, मारी मारी छालियां, सस्सू ते ननानू गी पेई जान कालियां। मिट्ठी मिट्ठी गल्लें ने जठानी मी टटोले, मन बिच मिट्ठी मिट्ठी मिसरी ए घोले। किन्ना चिर टुरां मड़ो, पुल्ले पुल्ले पैरें ने, झूठाई रख लाई रक्खा, किन्ना चिर गैरें ने। इ'यै गल्ल बिच्चो बिच्च कालजे गी छोले, मनै बिच मिट्ठी मिट्ठी मिसरी घोले। चांदी दी पंजेब मेरी छम छम बोले, मनै बिच मिट्ठी मिट्ठी मिसरी घोले। कदें बी निं बैठे होए घुंघरू न झिल्ली ने, मता गै ना पांदे रौला जदूं बी एह् हिल्ले ने। पत्तलें ना बेहियै गोरी पैर जदूं गोले, मनै बिच मिट्ठी मिट्ठी मिसरी घोले। चांदी दी पंजेब मेरी छम छम बोले, मन बिच मिट्ठी मिट्ठी। ओह्दे बाद च इक गीत ऐ, "न्हेरियें अग्गै छाती डाहो"। एह् इक डोगरें आस्तै जगाने आह्ला गीत ऐ। एह् गीत ओम प्रकाश शर्मा काका दमालिया ने लिखे दा ऐ और एआई कन्नै कंपोज होए दा। बड़ा मजेदार गीत ऐ एह् बी और संदेश देने आह्ला गीत ऐ। एह् सुनो तुस इक बार। न्हेरिये अग्गें छाती डाहो, किट्ठे होइयै चलचै आओ। छड़िये गल्लें ने नेईं सरना, केइयें रावण कन्नै लड़ना। चलाई चलो तुस, तीर नेईं मुक्कन। दस्सै मुंडिया, तुस लोआओ। मेरी एह् अग्गें छाती डाओ, किट्ठे होइयै चलचै आओ। राम लक्ष्मण साईं जोड़ी जे, हार कदें नेईं भुल्लियै थ्होए। भविष्ण अड्डे बाहर कढाइयै, लंका सुन्ने दी नेईं फकाओ। मेरी अग्गें छाती डाओ, किट्ठे होइयै चलचै आओ। इक्कै थाली दे चट्टे बट्टे, दुष्ट होई गेदे सारे कट्ठे। कीते वादे तुस नभाओ, थां थां नेईं रोड़े अड़काओ। मेरी अग्गें छाती डाओ, किट्ठे होइयै चलचै आओ। इक्कले इक्कले रोंदे मरदे, भ्राऽ भ्राऽ हर बेल्लै लड़दे। सुरगै साईं देश बनाओ, एके च किन्ना ऐ जोर समझाओ। मेरी अग्गें छाती डाओ, किट्ठे होइयै चलचै आओ। ओह्दे बाद च पीड़ें दे आदि, एह् बालक राम बराल होर बड़ा अच्छा लिखदे न और गैह्रियां गल्लां लिखदे न। एह् इं'दी रचना सुनो तुस, पीड़ें दे आदि, बड़ी अच्छी ऐ। दिल देगें बिच गड़कन अत्थरूं, दुख कसाले सीनै पलदे, भाफ बनियै भरन डुआरी, अक्खियें अत्थरूं किरदे। दिल देगें बिच गड़कन अत्थरूं, दुख कसाले सीनै पलदे, भाफ बनियै भरन डुआरी, अक्खियें अत्थरूं किरदे। मिट्ठी मिट्ठी ताल सुरै नै, मिट्ठी मिट्ठी ताल सुरै नै, रस क्यासी बरखा करदे। दिल देगें बिच गड़कन अत्थरूं, दुख कसाले सीनै पलदे, भाफ बनियै भरन डुआरी, अक्खियें अत्थरूं किरदे। मिट्ठी मिट्ठी ताल सुरै नै, रस क्यासी बरखा करदे, कन्न कटोरे भरी भरी पींदे, कन्नै बाह् बाह् करदे। मिट्ठी मिट्ठी ताल सुरै नै, रस क्यासी बरखा करदे, कन्न कटोरे भरी भरी पींदे, कन्नै बाह् बाह् करदे। सीने अंदर धुखदे छाले, सीने अंदर धुखदे छाले, मर्म क्यासी डरदे। हर पीड़ा दे आदि बनियै, हर पीड़ा गी जरदे। सीने अंदर धुखदे छाले, मर्म क्यासी धरदे। हर पीड़ा दे आदि बनियै, हर पीड़ा गी जरदे। मर्म क्यासी धरदे, हर पीड़ा गी आदि बनियै, हर पीड़ा गी जरदे, हर पीड़ा गी जरदे। जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद डाक्टर पूनम शर्मा होर न, पेशे दियां डाक्टर न, पर डोगरी आस्तै बड़ा अच्छा लिखदियां न, कताब बी ऐ उं'दी। उं'दा गीत उं'दा असें 2 दिन पैह्लें बी तुसें सनाया, केसरी साफे आह्लेआ। अज्ज उं'दा गीत ऐ मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ। बहुत अच्छा गीत ऐ डाक्टर पूनम हुंदा, एह् सुनो तुस। मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ। दस्स छुड़ियै तुगी कुत्थै जां, कुत्थै जां, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ। चन्न मारै लश्कारे सेई गे, पक्खरू बिसारे, मेरी अक्खियें च नींदरै दा ना नशा। दस्स छुड़ियै तुगी कुत्थै जां, कुत्थै जां, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ। गैह्ने भरेआ संदूक लग्गै, गोली ते बंदूक, दगा देने आह्लेआ रूप कोह्दे लेई सजां, दस्स कोह्दे लेई सजां। छुड़ियै तुगी कुत्थै जां, कुत्थै जां, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ। मता होई गेआ में बी मन ऐ बनाई लेआ, दित्ता दिला कड्ढी कन्नै सोचें शा हटाई लेआ। चेता मुड़ी जंदा ई, कुत्थै जां, केह् करां, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ। दस्स छुड़ियै तुगी कुत्थै जां, कुत्थै जां, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ, मिगी नेईं भुल्लना तेरा नांऽ, तेरा नांऽ। नीरज शर्मा नन्नू होर न, नगरोटे आह्ले, खानपुरिया साहब। उं'दा गीत ऐ "तूं टॉमी दियां जीनां पावें"। एह् डोगरी च ना एह् नमें-नमें प्रयास करदे, नमीं-नमीं चीजां लेआंदे न। "टॉमी दियां जीनां पावें", एह् बड़ा अज्ज दे नमें जनरेशन पर इ'नें गीत लिखे दा, बड़ा मजेदार ऐ, एह् बी सुनो तुस। तूं टॉमी दियां पावें जीनां, अ'ऊं खदड़ दा खिलका नी। तेरे होम डिलीवरी पिज्जे बर्गर, मेरे डंगरे दा मुक्की पिया चौकर छिलका नी। साढ़े चमट चौं बखी दा खु'ल्ले, तेरे कुत्ते सांभदे गेट कूड़े, अ'ऊं रक्खां फुलके उप्पर अचार अंबा दा। तूं चुक्के ना खाइयै एलेट कुड़ी, दिन टिब्बरू प्यारा तुक जोमाटो गी। लक्ख गालां जे झंडा कुधे लेट कुड़े। तेरा हुस्न बरे बनी बदली, अ'ऊं आंगर बिजली बैरी पर मिलका नी। तूं टॉमी दियां पाई जीनां, अ'ऊं खरड़ दा खिलका नी। ते हून साथियो, चलने आं अपने टब्बर कोल, अपने दोस्तें, यारें, सज्जनें, बेलियें, भ्राएं, भैनें कोल, जिनें सानू कमेंट्स कीते दे न। अनिल शर्मा न, ओम प्रकाश होर न, बरिंदर कुमार मनसोत्रा न, जेह्दी असें कल तुसें इक कविता सनाई ही, रिटायर्ड डिप्टी कमांडेंट बीएसएफ दे। ओह्दे बाद बालकृष्ण होर, अभिनंदन भारद्वाज ने, युद्धवीर सिंह, वेदपाल शर्मा ते डाक्टर पवन बसोत्रा। ओह् लिखदे, प्रोग्राम ते शैल शैल है ही ऐ। बाकी कल जेह्ड़ियां रचनां हां, सारें दियां बहुत अच्छियां हां और लखारियें दा हौसला बधाना चाहिदा सारें, और सारें इं'दे बारे च कमेंट्स बी करने चाहिदे न। एह् बी बड़ा अच्छा कम्म करा दे न। अज्ज प्रोग्राम अगर कुतै ज्यादा ते लखारियें ते गायकें दी बजह कन्नै गै। ओह्दे बाद च डाक्टर रामपाल शर्मा न, आखा दे मनसोत्रा जी दी कविता बड़ी अच्छी लगी ऐ। ओह्दे बाद च गुलशन भारद्वाज ने, बीएसएफ आह्ले, ओह् लिखा दे न कि सारें दियां रचनां मतियां शैल न और सारे गै अच्छा लिखदे न और प्रोग्राम बड़ा बधिया लगदा ऐ। दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर परला दी साढ़ी टीम ऐ, जनकराज, बाबू राम, मिल्खी राम, अजय सलोत्रा, दारिका सलोत्रा, सुभाष सलोत्रा, अशोक सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, शोका करियाने आह्ला, सुभाष लिहाई, एह् सब जेह्ड़े ब्यासपुर दी टीम साढ़ी, ओह् बी लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी", और माता दी भेंट आखा दे बड़ी अच्छी लग्गी कल, काका दमालिया हुंदी। इंजीनियर सुनील शर्मा लिखा दे, "बड़ा अच्छा शो है", और रीता जी ने कमाल गाए दा गीत जेह्ड़ा, बड़ा अच्छा गीत है, एन.डी. जम्वाल साहब दा लिखे दा जेह्ड़ा कल तुसें सुनेआ। और भाई बलवंत जसरोटिया होर लिखा दे न कि एआई दा कमाल ते है, लेकिन एआई कन्नै जेह्ड़े फोटो बना दे न, ओह् थोह्ड़े जेह् किश अच्छे नेईं लग्गा दे। एआई दे फोटो बी अच्छे न, क्योंकि फिर ओह्दे च नांऽ शांऽ सारें दे आई जंदे न। अजकल एआई दी मदद कन्नै अगर चला दे गीत अच्छे ते जेह्ड़ा फोटो बनदे न, थंबनेल बनदा, ओह् बी बड़ा अच्छा बनदा एआई कन्नै, अच्छे लगदे। बाकी अपना अपना नजरिया बी ऐ। शमशेर चंद हंसल होर लिखा दे न कि भेंट बड़ी अच्छी लग्गी काका हुंदी। और भाई मनप्रीत सिंह राजन होर न, ओह् लिखा दे, "जंतर मंतर दी बी रिपोर्ट दस्सो।" जंतर मंतर दी अस कन्नै कन्नै तुसें इ'यां दस्सा दे आं, बाकी उत्थै ते साढ़ा कोई रिपोर्टर है निं ऐ, लेकिन अस एह्दे पर शो बी लगातार करा दे आं। असें परसों बी शो कीते दा हा सोनम वांगचुक पर, असें डिटेल च बिच इ'यां गल्ल करी लैने होन्ने आं ओह्दी। ओह्दे बाद च मोहन मनीष पनोत्रा होर न, ओह् आखा दे कि तुस कुसै दा पक्ष निं लैंदे, बिल्कुल स्हेई चलदे ओ, इस्सै करियै तुं'दे अस प्रोग्राम दिक्खने आं और तुसें गी निष्पक्ष होने दी बधाई ऐ। धन्नवाद थुआढ़ा जी। मनोहर शर्मा होर लिखा दे न, मसोत्रा साहब दी रचना ते परिचय देने दा धन्नवाद। संजय वर्मा होर लिखा दे, लकड़ी आस्तै जान हथेली पर, जेह्ड़े मुड़े उत्थै दरेआ च लकड़ी फड़ा दे न, ओह् गलत ऐ। नरेश पाल होर न, ओह् आखा दे, रजौरी पुंछ दे लोकें गी मुआवजा जेह्ड़ा 6-6 लक्ख दित्ता ऐ ते पिछले साल उधमपुर आह्ले अजें तोड़ी बलगा दे न, उ'नेंगी कक्ख निं थ्होआ। एह् बी मुद्दा इक ऐ। रघुवीर शर्मा होर न लिखा दे न कि सेवा तुसें इ'यां बी डोगरें दे, ओह् आखा दे, "में नींदर लग्गी, में सौन लगा प्रोग्राम।" स्हेई ऐ, ओह् इ'यां बी डोगरे सुत्ते दे न, कुत्थै न? आस्ता आस्ता मिगी इ'यां झनकोई झनकोई ठुआलने पवा दे न, घेसले होए दे न। ते तुस बी सेई जाओ 9 बजे, तां अग्गें जेल्लै सवेरे उट्ठियै दिक्खी लै करो। एह् साढ़े राजेंद्र शर्मा होर न। हरीश शर्मा न, बिंदु सिंह ने एह् लिखा दियां, "मजा आई जंदा प्रोग्राम दिक्खियै।" विजय शर्मा होर लिखा दे, "भेंट बड़ी अच्छी ही।" कमल चौधरी होर लिखा दे, "बधिया शो ऐ।" नेहा भगत होर लिखा दे, "बड़ा शैल लग्गेआ प्रोग्राम।" देवराज शर्मा, अयोध्या नाथ, एह् सब लिखा दे न, "प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" हां, एह्दे बिच थोह्ड़ा जेहा इ'नें लिखे दा कि भजन च "तू" दा शब्द जेह्ड़ा ऐ, ओह् इस्तेमाल निं होना चाहिदा। मती जगहें पर होंदा ऐ एह्, पर इसदे कोला थोह्ड़ा जेहा अगर बचाव कीता जा ते अच्छा। तुं'दी राय बहुत अच्छी ऐ। सन्नी रामगढ़िया न, ओह् आखा दे, "मेरे कोल कोई 300 गीत ऐ।" तुस काका दमालिया होरें कन्नै टाई अप करो ते एआई दी मदद कन्नै गुआई सुट्टो सारे, जि'यां ओह् अपने पराने गीत गा दे महाराज। बड़ा अच्छा अजकल एआई दा वरदान साबत होआ दा ऐ। तरसेम ठाकुर होर न, आखा दे, "पैह्लें किन्ने मिनिस्टरें इस्तीफा दित्ता, ओह् दस्सो, ते फिर अस बी मंगे धर्मेंद्र प्रधान कोला इस्तीफा।" राजनाथ सिंह दा बयान चेता ऐ? उ'नें आखेआ, "भाजपा में इस्तीफा देने की परंपरा नहीं।" फिर हून एथनॉल, पेपर लीक, पैह्लें वैसे दो त्रै एजुकेशन मिनिस्टर चेंज कीते हे, इस्तीफे नहीं ले, चेंज कीते हे, लेकिन अपने आप गै फिर साइड होई गे। कांग्रेस दे टाइम पर इस्तीफे होए दे, रेल मंत्री तक इस्तीफे होए दे, पेट्रोलियम मंत्री ने इस्तीफा दित्ते दा। स्टडी कर लो, फिर सवाल चुक्को। बाकी रेही गल्ल कि तुसें धर्मेंद्र प्रधान कोला इस्तीफा मंगना नेईं मंगना, ओह् थुआढ़ी अपनी मर्जी ऐ। लेकिन अगर तुस बच्चें दे काज आस्तै गल्ल करगे ओ, ते पैह्ला सवाल इ'यै होना चाहिदा कि पेपर लीक माफिया दा हैड जेह्ड़ा होंदा सरकार दे बिच मंत्री ऐ, और ओह्दा फर्ज बनदा हा पैह्ले दिन गै इस मसले गी क्लीयर करना। ओह्दे बाद च रछपाल सिंह होर न, बलवीर सिंह होर न, रामपाल डोगरा न आखेआ, "धन्नवाद जी, तुसें मेरा गीत शामिल कीता।" ओह्दे बाद च सतीश शर्मा होर न, पुष्पिंदर सिंह न, प्रिया जसरोटिया, मांटू शर्मा, कुलवीर सिंह न, हंसराज शर्मा, नीलम सिंह न, रतन शर्मा न, कुलदीप राज परमार न ते पवन बड़वाल होर न ते के के चौधरी होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, रचना कल बड़ी अच्छियां हां, माता दी भेंट भी बड़ी शैल ही।" अश्विनी शर्मा न, हकीम अरसद शहजाद न लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" अश्विनी चौधरी न, कुलदीप राज न, राम स्वरूप शर्मा, सोमदत्त, दीप सिंह, नरेश कुमार शर्मा, भारत शर्मा, हरजीत कुमार होर लिखा दे, "स्टूडेंट दी आवाज चुक्को, एह् फर्स्ट प्रायोरिटी होनी चाहिदी।" बिल्कुल, स्टूडेंट दे कन्नै अस, जो उं'दे कन्नै गलत होआ दा, अस उं'दे खिलाफ, जो बी जेह्ड़ा उं'दे कन्नै गलत होआ, अस ओह्दी कड़ी निंदा करने आं। नरेश कुमार शर्मा न, भारत शर्मा न, ओह्दे बाद च संतोष सिंह होर न, अशोक मगोत्रा होर न, अश्विनी शर्मा न, अजीत शर्मा न, पवन कुमार, प्रीतम लाल, रोमी सिंह न। आखदे, "तुसें सुनने बड़ा अच्छा लगदा, तुस अच्छियां खबरां सनांदे ओ, धन्नवाद जी।" अनिल अबरोल, जुगल किशोर, पूजा वर्मा आखा दे, "खड्डो खड्ड बंद करो, अग्गें गै सब कुछ अलर्ट पर चला दा ऐ।" एह् बी अपनी जगह स्हेई न। कुलदीप कुमार, वरदान कुमार, पद्म मल्हार होर लिखा दे कि नमें नमें हीरे तुप्पा दे ओ ते बड़ा सराहनीय जो कम्म ऐ, तुं'दा बी बड़ा योगदान ऐ महाराज। तुस बी नमें नमें जेह्ड़े जागत न यूनिवर्सिटी दे, उं'दियां रचनां भेजो। सन्नी शर्मा होर न, पुरुषोत्तम सिंह जराल होर न, विनोद कुमार दीक्षित न, ओह् आखा दे, "तुस अच्छी डोगरी बोलदे ओ, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा ऐ, धन्नवाद जी।" जोगिंदर सिंह होर न, विक्की सोढी होर न, फलेल सिंह होर न, ओह्दे बाद च काका राज होर न, राकेश शर्मा न, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" जोगराज बराल होर न, एह् लिखा दे न कि तुस बीजेपी दे वफादार ते नेईं ओ, क्या एह् स्हेई ऐ? लैओ महाराज, केड्डी बड्डी गल्ल ऐ, में ते बीजेपी दा स्टेट प्रेसिडेंट बनने आह्ला अगले थोह्ड़े चिरै तक्कर। एह्दे कोला बड्डा वफादार कु'न होई सकदा? धन्नवाद महाराज। कम्म करन देओ, अस पत्रकार आं, असें इ'यै करना, असें कुसै पार्टी कन्नै कोई लैना देना। लेकिन जित्थै गल्ल देश दी होएगी, उत्थै देश कन्नै खड़ोते दे आं। जित्थै कुसै कन्नै गलत होएगा, अस उत्थै खड़ोते दे आं। अस उ'नें स्टूडेंट कन्नै बी खड़ोते दे आं जेह्ड़े पेपर लीक होने दे बाद च प्रोटेस्ट करना ऐ। तां अस उं'दे स्टूडेंट they बी खिलाफ आं जेह्ड़े नारे मारा दे हे कि संसद उखाड़ देंगे, नेपाल बना देंगे। अस उं'दे बी खिलाफ आं, अस उं'दी बी निंदा करने आं। ओह् सारे दे सारे ओह् लोक हे जेह्ड़े इस प्रोग्राम गी, पूरे प्रोटेस्ट गी हाईजैक करन आए दे। इस करियै टैग निं लाओ, इ'यां ठीक आं अस। ओह्दे बाद च जय मां काली होर ने, पुरुषोत्तम कुमार ने, सचिन शर्मा ने आखेआ, चिट्टा अजें बी बिश्नाह बड़ा बिका दा। नेईं, बिश्नाह ते बिका दा जी, मती सारे। ठाकुर साहब, दीपक जी, ध्यान रक्खो, एसएचओ साहब, कोई अपने बंदे एक्टिव करो। विजय वर्मा होर ने, बबली देवी, पुरुषोत्तम कुमार ने, निर्मला देवी ने, रविंद्र कुमार ने, विजय शर्मा ने, अर्जन सिंह ने, रॉकी सोढी होर ने, सुभाष चंद्र शर्मा होर ने। सुभाष चंद्र शर्मा हुंदा मैसेज भेजे दा, मिगी समझ नहीं आया, दोबारा भेजेओ महाराज, मैं फिर बोलांगा। सुधाकर शर्मा ने, बलवीर सिंह ने, गीता देवी लिखा दे नमस्ते, सूरज राम, डीके राठौर, भूषण शर्मा होर लिखा दे, एह् बी आखा दे बिश्नाह च चिट्टा बिका दा। बिका दा होना पक्का, त्रै चार बंदे आखा दे, महाराज पुलिस आह्ले चैक करो। सुमेश चौहान होर ने, किशोर कुमार ने, सुधाकर शर्मा न, संजय शर्मा न, राजेश शर्मा न, सुरजीत सैनी होर ने, बिट्टू होर ने, महादेव ने, ओह्दे बाद च सरपंच नरेंद्र सिंह, रेणु शर्मा, सुरेंद्र शर्मा, धीरज खजूरिया, दिनेश खजूरिया, धनराज खजूरिया, राजेश सिंह, कमल नेत्र होर ने, मुकेश कुमार ने, खजूर सिंह ठाकुर ने, जयराम शर्मा, बरिंदर सिंह होर ने, सुदेश कुमार होर ने ते विजय पंडित होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, माता दी भेंट अच्छी लगी, रीटा खड़ियाल दा बी गीत अच्छा लग्गेआ, कुल मिलाइयै पूरा प्रोग्राम अच्छा, और तुस डोगरी बड़ी अच्छी बोलदे ओ, धन्नवाद जी। ओह्दे बाद च राजू गुप्ता होर ने, जय श्री होर ने, कुलदीप शर्मा न, जमात अली होर ने, संजय कुमार ने, विजय कुमार शर्मा न, सुषमा पवार ने, ओम रस्याल होर ने, श्याम लाल, कुलदीप खजूरिया, जमेश पुशी, गुलशन रसगोत्रा, रणजीत सिंह, माही जम्वाल, विवेक शर्मा, अशोक कुमार, मनजीत सैनी, मनजीत शर्मा, केवल कुमार, मनी पटेल, शमी कुमार, जतिंदर शर्मा, रामपाल शर्मा, चमन शर्मा ते शामू शर्मा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम कल दा बड़ा अच्छा लग्गेआ। रमेश सिंह होर ने, सुजाता सराफ होर ने, दीपक राजपूत ने, जोगिंदर पाल ने, सोनी जानवी, मोहन खजूरिया, प्रीति शर्मा न, विशाल पड़गोत्रा, गुरदास राधे होर ने, बलराज सिंह ने, रिटायर्ड सब इंस्पैक्टर बिश्नाह आह्ले बीके भगत होर ने, सुनील शर्मा, राजपूत नीलम, रमेश सिंह, सुजाता सराफ, मंगल राजपूत, ओह्दे बाद च संजय सैनी, साहिल, सोहन सिंह, रणजीत सिंह, विकास चंदन, शीतल दास, धर्मेंद्र जसरोटिया, जरनैल ठाकुर, आर एल शर्मा, दविंदर कुमार जम्वाल, दविंदर सिंह जम्वाल, अनिल बरसालिया, नगरोटा आह्ले सरपंच साहब, ऋषि पाल होर ने, अजय भगत होर ने, कुशल पंडोत्रा, कुशल पंडोत्रा स्टैंड अप कॉमेडियन, बड़ी अच्छी आर्टिस्ट ने। ओह्दे बाद च राकेश शर्मा होर ने, केवल गुप्ता न, चैन कुमार शर्मा न, शिव शर्मा न। शिव होर आखा दे तुं'दे कमेंट बधाए, 10 कल्ले गै करी गेदे। धन्नवाद जी। ओह्दे बाद रशपाल शर्मा न, गोपाल शर्मा न, ओह् लिखा दे काका हुंदी भेंट बड़ी अच्छी ही, बलवीर कुमार ने ते अजय सिंह जम्वाल होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। ते सारे लोग मीटर खिच्चियै रक्खो, जि'यां एह् आखा दे। प्रोग्राम गी लाइक करना, शेयर करना, कमेंट्स करने और सारे डोगरें तगर पजाना। कल फ्ही मिलगे कुछ नमें लखारियें गी लेइयै। जय डुग्गर, जय डोगरी।